बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मौलाना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि व बारिक वसल्लम। मोहतरम सामीन व नाज़रीन, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिन मुबारका। सदक़ल्लाहु मौलाना अज़ीम। आज हम शब बरात के फ़ज़ाइल के एतबार से और उसकी खुसूसियात के एतबार से, ख़साइस के एतबार से आपके सामने चंद बातें खुशगुजार करेंगे। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान मजीद में इरशाद फरमाया कि इन्ना अंज़लनाहु फ़ी लैलतिन मुबारकतिन, हमने इस कुरान पाक को बाबरकत रात में नाज़िल फरमाया। तो हाज़रीन मोहतरम, इस बाबरकत रात से मुराद ज़्यादा मुफस्सिरीन रमज़ान मुबारक की शब कद्र मुराद लेते हैं और बाज़ मुफस्सिरीन ने इससे मुराद निस शाबान की शब भी मुराद लिया है। तो आइए माह शाबान की कुछ फजीलत आपके सामने कुछ खुशगुजार करते हुए शब बरात के हवाले से खुशगुजार कर दें। शाबान को शाबान इसलिए कहा जाता है कि हदीस पाक का मफ़हूम है कि इस माह में एहतराम रमज़ान की वजह से बहुत सी नेकियां फैलती हैं और रमज़ान को रमज़ान इसलिए कहा जाता है कि इस माह में बहुत से गुनाह जला दिए जाते हैं। और शाबान जो 5 हरफों का मजमूआ है, इसमें जो पोशीदा हिकमत है वो शेख अब्दुल कादिर जिलानी रज़ियल्लाहु ताला अन्हु ने अपनी किताब गुनियतुत तालिबीन के अंदर दर्ज फरमाया कि शाबान 5 हुरूफ शीन, आइन, बा, अलिफ और नून का मजमूआ है। शीन से मुराद शर्फ है, आइन से मुराद उल्व है, अज़मत है, बा से मुराद बिर, नेकी और तकवा है, अलिफ से उल्फत और नून से नूर से माखूज़ है। और इस महीने में अल्लाह रब्बुल इज़्ज़त की तरफ से बंदे को ये 4 चीज़ें अता होती हैं और नेकियों के दरवाज़े खुल जाते हैं, बरक़ात का नुज़ूल होता है, गुनाहगारों को छोड़ दिया जाता है और बुराइयां मिटा दी जाती है और मखलूक में सबसे अफजल तरीन हस्ती नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की बारगाह बेकसो पनाह में कसरत के साथ हदिया और दुरूद व सलाम भेजा जाता है। इस महीने आज की जो गुफ्तगू है ये हम हमारे बहुत ही अजीम स्कॉलर, PhD स्कॉलर अल्लामा हाफ़िज़ ज़हीर अहमद अल-सनादी, उनकी किताब शब बरात की शरई हैसियत के हवाले से जो है उसमें से जो है वो आपके सामने कुछ गोशगुजार करेंगे। ये बड़ी अजीम किताब है जो अल्लामा हाफ़िज़ ज़हीर अहमद अल-सनादी जो PhD रिसर्च स्कॉलर हैं फरीद मिलद रिसर्च इंस्टीट्यूट में, और इस किताब के अंदर फ़जीलत माह शाबान और मामूलात नबवी का भी ज़िक्र है, फ़जीलत शब बरात और मामूलात नबवी का ज़िक्र है और शब बरात की शरई हैसियत सहाबा व ताबीन और आइम्मा कराम के अक़वाल की रोशनी में, और फिर आखिर में शब बरात के नवाफ़िल व अज़कार और मासूरा दुआएँ वो भी इस किताब के अंदर जो है बड़ी तफसील के साथ जो है वो तहरीर हैं। आप तमाम अहबाब से गुजारिश है कि आप जो है बैकग्राउंड के अंदर सामने आपके इस किताब का जो है फॉर्मेट भी आपके सामने आ रहा है, इसका फ्रंट पेज भी आपके सामने आ रहा है। इससे ज़रूर इस्तिफ़ादा करें minhajbooks.com पर जाकर। और ये मिनहाजुल कुरान मरकज़ की जो लाइब्रेरी है, जो सेल सेंटर है, उस पर भी अवेलेबल है, आप इससे इस्तिफ़ादा कर सकते हैं। हाज़िर मोहतरम, आइए कि ये माह शाबान में की फजीलत आपके सामने खुशगुजार कर दें कि माह शाबान ये इस ये दुरूद व सलाम की जो आयत है, इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी, ये आयत भी माह शाबान में नाज़िल हुई। इमाम कुस्तलानी अल-मवाहिब दुनिया में लतीफ़ बात बयान करते हुए कहते हैं कि इन्ना शहर शाबान शहर सलात अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लिअन्न आयत सलात, यानी बेशक शाबान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद व सलाम भेजने का महीना है और शाबान का ताल्लुक़ आका अलैहिस्सलाम के दुरूद व सलाम के साथ है। और फरमाया कि और अल्लाह ताला की बख्शिश और मग़फ़िरत और तौबा के साथ भी है। हाज़िर मोहतरम, माह शाबान में को आका अलैहिस्सलाम ने अपना महीना करार दिया और हदीस पाक का मफ़हूम है जिसे इमाम तिबरानी ने भी रिवायत किया है और
فرمایا شہر رمضان شہر اللہ و شہر شعبان شہری شعبان المطہر و رمضان المکفر۔ فرمایا ماہ رمضان اللہ رب العزت کا مہینہ ہے اور ماہ شعبان میرا مہینہ ہے، اور شعبان گناہوں سے پاک کرنے والا ہے اور رمضان گناہوں کو ختم کرنے والا مہینہ ہے۔ تازین محترم، اسے ہندی نے کنز العمال کے ذریعے حدیث پاک کو روایت کیا۔ اور پھر ماہ شعبان کا استقبال اور دعائے شعبان آقا علیہ السلام یوں بیان فرماتے تھے۔ حضرت انس بن مالک روایت کرتے ہیں کہ ماہ رجب کی آمد پر آقا علیہ السلام یوں فرمایا کرتے تھے، اللہم بارک لنا فی رجب و شعبان وبلغنا رمضان۔ اے اللہ ہمارے لیے رجب اور شعبان میں برکتیں نازل فرما اور ہمیں رمضان نصیب فرما۔ اور حضرین محترم، اس مہینے میں آقا علیہ السلام جو ہے کثرت کے ساتھ روزے رکھا کرتے تھے، روزوں کا اہتمام کرتے تھے۔ اور اس مہینے میں ماہ شعبان میں جو ہے بندوں کے اعمال بارگاہ الہی میں پیش ہوتے، اور یہ وہ مقدس مہینہ ہے جس میں لوگوں کے اعمال اللہ رب العزت کی بارگاہ میں پیش ہوتے ہیں۔ اور ماہ شعبان میں زندگی، موت اور اہم امور حیات و ممات کا فیصلہ کیا جاتا ہے، اور حیات و موت کا فیصلہ کیا جاتا ہے۔ اور حضرین محترم، اس مبارک مہینے میں کثرت کے ساتھ لوگوں کی بخشش و مغفرت کی جاتی ہے، اور حدیث پاک میں مفہوم ہے کہ ماہ شعبان میں روزہ دار کی نیکیوں میں درختوں کی شاخوں کی طرح اضافہ ہوتا ہے، اور اللہ رب العزت جو ہے قبیلہ بنو کلب کی بکریوں کے بالوں کی تعداد سے بھی زیادہ لوگوں کو بخش دیتا ہے، سوائے مشرک کے، بغض و کینہ رکھنے والے کے، قاتل کے، متکبر کے، بدکاری کرنے والوں کے، والدین کے نافرمان جو لوگ ہیں اور شرابی جو لوگ ہیں۔ جب تک وہ سچی توبہ یہ لوگ نہ کرنے تو ان کو نہیں معاف کیا جاتا۔ باقی سب لوگوں کو، اہل اسلام کو جو ہے نصف شعبان کی شب جو ہے اللہ رب العزت نظر التفات کر کے جو ہے معاف فرما دیتا ہے، اور ہر ایک اس ماہ میں نفع پاتا ہے۔ آئیے حضرین محترم، شب برات اور شب قدر یہ فرشتوں کی دو عیدیں ہیں۔ شیخ عبد القادر جیلانی حضور سیدنا غوث الاعظم رضی اللہ تعالیٰ عنہ غنیت الطالبین میں بیان کرتے ہیں کہ جس طرح مسلمانوں کے لیے زمین پر دو عیدیں فرمائیں، اس طرح فرشتوں کی آسمان پر دو عیدیں ہیں، اور وہ عیدیں شب برات اور شب قدر ہیں۔ اور مومنین کی عیدیں عید الفطر اور عید الاضحیٰ ہیں، اور فرشتوں کی عیدیں رات کو ہیں، اس لیے کہ وہ رات کو سوتے نہیں، اور اہل ایمان کی، اہل اسلام کی عیدیں دن کو ہیں، عید الفطر اور عید الاضحیٰ کی صورت میں، کیونکہ وہ رات کو سوتے ہیں انسان۔ اور حضرین محترم، آئیے اس کے بعد جو ہے شب برات کے 5 خصائص آپ کے سامنے پیش گزار کرتے ہیں۔ اللہ رب العزت نے شب برات کو 5 خصوصیتیں عطا کی، فضائل عطا کیے، فضیلتیں عطا کی، اور پھر فرمایا کہ ہذہ اللیلۃ مختصۃ بخمس خصال جو ہے، یعنی کثیر ائمہ کرام نے بیان کیا۔ اس کی پہلی خاصیت یہ کہ اس شب میں ہر حکمت والے فیصلے ہوتے ہیں، اور اس میں ہر حکمت والے کام کا فیصلہ جو ہے وہ کر دیا جاتا ہے۔ اور حضرین محترم، اس لیے قرآن مجید میں فیہا یفرق کل امر حکیم، اور دوسری خاصیت کیا ہے، اس رات میں عبادت کی فضیلت ہے۔ اور فرمایا کہ اس رات میں عبادت کی فضیلت کے بارے میں تاجدار کائنات صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا کہ اللیلۃ مئۃ رکعۃ ارسل اللہ الیہ مئۃ ملک ثلاثون یبشرون بالجنۃ وثلاثون یؤمنونہ من عذاب النار وثلاثون یدفعون عنہ آفات الدنیا وعشرۃ یدفعون عنہ مکائد الشیطان۔ فرمایا کہ اس رات کی عبادت کی فضیلت ہے کہ جو شخص 100 رکعت نماز ادا کرتا ہے، اللہ رب العزت اس کی طرف 100 فرشتے بھیجتا ہے، جن میں سے 30 فرشتے جو ہے اسے جنت کی خوشخبری دیتے ہیں، اور 30 فرشتے اسے آگ کے عذاب سے محفوظ رکھتے ہیں، اور 30 فرشتے آفات دنیاوی سے اس کا دفاع کرتے ہیں، اور 10 فرشتے اسے شیطانی چالوں سے محفوظ رکھتے ہیں۔ اور اس شب برات کی تیسری خصوصیت و فضیلت عامہ کرام نے بیان کی کہ کثرت کے ساتھ رحمت الہی کا نزول ہوتا ہے، اور حدیث پاک کے مفہوم کے مطابق قال علیہ السلام ان اللہ یرحم امتی فی ہذہ اللیلۃ بعدد شعر اغنام بنی کلب۔ فرمایا کہ اللہ تعالیٰ اس رات بنو کلب کی بکریوں کی بالوں کی تعداد کے برابر میری امت پر رحم فرماتا ہے، اور یعنی انہیں بخش دیا جاتا ہے، ان کی مغفرت کر دی جاتی ہے۔
हाज़िर मोहतरम, अरब के अंदर सबसे ज़्यादा बकरियाँ रखने वाला कबीला बनु कल्ब का था और उनकी बालों की बराबर अल्लाह रब्बुल इज़्ज़त आका अलैहिस्सलाम की उम्मत को बख्श देता है, मग़फ़िरत अता करता है। और हाज़िर मोहतरम, चौथी खसीयत जो है गुनाहों की बख्शिश और मुआफ़ी का हुसूल है। आका अलैहिस्सलाम ने इरशाद फरमाया, बेशक इस रात अल्लाह रब्बुल इज़्ज़त मुसलमानों की मग़फ़िरत फरमाता है सिवाय जादू टोना करने वालों के, बुग़्ज़ व कीना रखने वालों के, शराबी के, वालिदैन के नाफरमान के, बदकारी करने वालों के और बदकारी पर इसरार करने वालों के। और पाँचवीं खसीयत इस रात जो है वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को मुकम्मल शफ़ाअत अता की गई, शफ़ाअत की नेमत। और इस रात अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने आका अलैहिस्सलाम को मुकम्मल शफ़ाअत की नेमत उज़्मा और नेमत कुबरा अता की कि आका अलैहिस्सलाम ने अपनी उम्मत की बख्शिश के लिए शाबान की 13वीं रात शफ़ाअत का सवाल किया तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को तीसरा हिस्सा शफ़ाअत का अता हुआ। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शाबान की जो है वो 14वीं रात यही सवाल किया, आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को 2/3 हिस्सा शफ़ाअत का अता हुआ। फिर आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने शाबान की 15वीं शब यही उम्मत के लिए शफ़ाअत का सवाल किया तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने आपको तमाम शफ़ाअत अता फरमा दी सिवाय उस शख्स के जो मालिक से बिदके हुए ऊँट की तरह अपने मालिक हकीकी से अल्लाह ताला से दूर हो जाता है, यानी मुसलसल नफरमानी पर मुसिर हो। और जलीलुल कद्र ताबी हज़रत अता बिन यसार फरमाते हैं कि मा मिन लैलतिन बाद लैलतिल क़द्र अफ़दल मिन लैलतिन निस्फ़ शाबान, शब कद्र के बाद शाबान की 15वीं शब से ज़्यादा कोई अफजल रात नहीं। और छठा जो है, छठी खुसूसियत ये है शब बरात में अल्लाह रब्बुल इज़्ज़त का गुरूब आफ्ताब के वक़्त आसमान दुनिया पर जलवा फ़रोज़ हो जाना। उम्मुल मोमिनीन हज़रत आयशा सिद्दीक़ा बयान करती है कि मैंने एक रात आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को अपनी ख्वाबगाह में न पाया तो मैं तलाश में निकली तो क्या देखती हूँ कि आप जन्नतुल बकी में जो है वो खड़े हैं और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, क्या तुझे खौफ है कि अल्लाह और अल्लाह के रसूल तेरे साथ नाइंसाफ़ी करेंगे? मैंने आज कहा या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मैंने सोचा शायद आप किसी दूसरी ज़ौजा के यहाँ तशरीफ़ लेंगे। तो इस पर आका अलैहिस्सलाम ने इरशाद फरमाया, इन्नल्लाह अज़्ज़ा व जल यंज़िलु लैलतन निस्फ़ि मिन शाबाना इलस समाई दुनिया फ़यग़फ़िरु लिअक्सर मिन अदद शाअरि गनमिन कल्ब। अल्लाह ताला 15वीं शब की रात अपनी शान के लायक आसमान दुनिया पर जलवा फरोज होता है और कबीले बनु कल्ब की बकरियों के बालों की तादाद से भी ज़्यादा लोगों की बख्शिश मग़फ़िरत फरमाता है। और हाज़िरीन मोहतरम, एक हदीस पाक में है जिसे मौला अली शेर खुदा से उन्होंने रवायत किया और आका अलैहिस्सलाम ने फरमाया कि जब शाबान की 15वीं शब आए तो उसमें क़याम करो और उसके दिन को रोज़ा रखो, बेशक अल्लाह रब्बुल इज़्ज़त इस रात गुरूब आफ्ताब के वक़्त ही आसमान दुनिया की तरफ अपनी शान के मुताबिक जो है नज़ूल इजलाल फरमाता है और फिर ये आवाज़ देता है, ये निदा देता है। हदीस पाक का मफ़हूम है कि है कोई मग़फ़िरत तलब करने वाला कि मैं उसको बख्श दूँ, है कोई रिज़्क़ मांगने वाला कि मैं उसको रिज़्क़ अदा करूँ, है कोई आज़माइश में मुब्तला कि मैं उसको माफ़ कर दूँ। फिर यूँ ही फरमाता है यहाँ तक कि फजर तुलू हो जाती है। और हाज़िरीन मोहतरम, ये रात इतनी अज़मत और फजीलत वाली है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त की बख्शिश अपनी इंतहा पे होती है, मग़फ़िरत अपनी इंतहा पे होती है, रहमत अपनी इंतहा पे होती है। और शब बरात ज़िंदगी, मौत, हज, रिज़्क़ और औलाद के फ़ैसले इस रात होते हैं। हदीस मुबारक में है कि हज़रत आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु अन्हा से मरवी है कि आका अलैहिस्सलाम ने फरमाया, हल तदरीन मा फ़ी हाज़िल लैला, या आयशा आपको मालूम है कि शाबान की 15वीं शब क्या होता है? तो उन्होंने अर्ज़ की या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माफ़िया या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़ाला फ़ीहा अन युक्तब कुल्लु मौलूदिन मिन मौलूदिन बनी आदम फ़ी हाज़िहि सना। फरमाया कि उन्होंने अर्ज़ किया रसूल इस रात में क्या होता है? तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया इस रात साल में जितने लोग पैदा होने वाले हैं सबके नाम लिख दिए जाते हैं। और फरमाया वफ़ीहा अन युक्तब कुल्लु हालिकिम मिन बनी आदम फ़ी हाज़िहि सना। और फरमाया कि जितने लोगों ने फौत होना होता है वो भी सारे के सारे उनके नाम भी लिख दिए जाते हैं। और फिर वफ़ीहा तुरफ़अ आमालुहुम, फरमाया कि लोगों के इस रात सारे के सारे अमाल उठा दिए जाते हैं। वफ़ीहा तंज़िलु अर्ज़ाक़ुहुम, और फरमाया इस रात में लोगों की रोज़ी मुकर्रर की जाती है। हज़ीर मोहतरम, ये इस रात यानी रिज़्क़ के भी फ़ैसले होते हैं, ज़िंदगी के फ़ैसले होते हैं, हयात के, मौत के फ़ैसले होते हैं।
اور پھر حضرت محترم حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ بیان کرتی ہیں کہ اللہ رب العزت نے 4 راتوں میں بھلائیوں کے دروازے کھول دیتے ہیں، اور وہ کون سے؟ عید الاضحیٰ کی رات، عید الفطر کی رات، شعبان کی 15ویں شب یعنی 15ویں رات، یعنی اس رات میں مرنے والوں کے نام اور رزق اور اس سال حج کرنے والوں کے نام لکھے جاتے ہیں۔ اور پھر فرمایا کہ چوتھی جو رات ہے عرفہ 9 ذی الحجہ کی رات اذان فجر تک، یہ 4 راتیں بڑی فضیلت کی حامل ہیں، بڑی شرف کی حامل ہیں۔ اور حضرت محترم یہی اس رات جو ہے امام حسن رضی اللہ تعالیٰ عنہ سے پوچھا گیا ان کا عمل مبارک، اور انہوں نے کہا کہ اس رات کو میں 3 حصوں میں تقسیم کرتا ہوں۔ پہلا حصہ جو ہے وہ ایک حصہ نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم پر درود و سلام بھیجتا ہوں، پھر ایک حصہ جو ہے قرآن مجید کی تلاوت کے لیے وتبتل الیہ تبدیلا کے تحت، اور ایک حصہ جو ہے استغفار کے لیے، تسبیح کے لیے۔ تو 3 حصے جو ہے امام حسن علیہ السلام جو ہے وہ اس رات 3 حصوں میں تقسیم فرماتے اور اس رات عبادت فرماتے تھے۔ اور شب برات مغفرت اور بخشش اور دوزخ سے نجات کی رات ہے۔ اور حضرت محترم جس طرح حدیث پاک کا مفہوم کہ اللہ رب العزت بنو کلب کی بکریوں کے بالوں کے برابر لوگ جہنم سے آزاد جو ہے فرماتا ہے۔ تو حضرت محترم یہ اس رات جو ہے زیادہ سے زیادہ کثرت کے ساتھ آقا علیہ السلام پر درود و سلام پڑھنی چاہیے، اور اس کے علاوہ جو ہے نوافل کا اہتمام کرنا چاہیے۔ سورہ یاسین کو کم از کم 3 مرتبہ پڑھنا اس رات جو ہے وہ افضل ہے۔ سورۃ الدخان کو جو ہے اس کو 7 بار پڑھنا جو ہے وہ افضل ہے، اور اس کے علاوہ جو ہے استغفار کرنا، استغفر اللہ العظیم الذی لا الہ الا هو الحی القیوم واتوب الیہ، اس کی ایک تسبیح پڑھنا، ولا حول ولا قوت الا باللہ العلی العظیم، اس کی ایک تسبیح پڑھنا جو ہے یہ مسنون اعمال میں سے ہے، مستحب اعمال میں سے ہے اس رات۔ اور پھر قرآن مجید کو سننا اور اس کی تلاوت کرنا، یہ بھی خیر و برکت اور بخشش و مغفرت کا سبب بنتا ہے۔ اللہ رب العزت کی بارگاہ میں دعا گو ہے کہ اس رات کی قدر کرنے کی توفیق عطا فرمائے، اور اس رات اعمال صالحہ نیک عمل کرنے کی توفیق عطا فرمائے، اور آقا علیہ الصلوۃ والسلام پر کثرت کے ساتھ درود و سلام پڑھنے کی توفیق عطا فرمائے۔ وما علینا الا البلاغ المبین۔